जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दोस्त गुल्लू अउ आज 26 जनवरी के उपलक्ष्य में गिनीज बुक रिकॉर्ड छत्तीसगढ़ में सभी के स्वागत हे। अउ आज हे फाइनल दिन, जेमा हमर पहला प्रतिभागी हे ढोल ढोल, दूसरा हमर प्रतिभागी जो हे वो हे मंजू, तीसरा प्रतिभागी हे बहुत खतरनाक प्रतिभागी हे, जेमा कि एक से एक बड़े बड़े चैलेंज पार करके आए, जो हे देविका। अउ चौथा हमर प्रतिभागी, सबसे छोटे हमर प्रतिभागी, बहुत उत्साह वाली प्रतिभागी हे हमर सोना। अउ पांचवा हमर प्रतिभागी जो हे सबसे बुजुर्ग, जे सबके सम्माननीय आदरणीय हे हमर दाई जोत कुंवर। त ये जो पांचों प्रतिभागी, वो एक से एक टैलेंट हे। इकर में अंदर में इतना टैलेंट हे जोला मैं बता नहीं सकंव, लेकिन वो चीज ला हमन आज करके दिखाबो आप मन के सामने, जेला आप मन देख सकथव फुल एचडी मा हमर रेडियो चैनल मा। तो पहला प्रतिभागी जो हे हमर देविका, देविका जी खड़े हो जाइए। तो एकर अंदर में जो टैलेंट हे वो ये दर्शक मन ला बताओ, आप मन में का टैलेंट हे? हाँ, त मोर अंदर टैलेंट हे। का टैलेंट? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे, तोर कॉपी में लिखा हे कि ते 365 डौका के मालकिन हस, अइसे बोल के। हाँ, त मैं 365 डौका के मालकिन हूँ। देविका जी, हमर दर्शक मन ह जाने बर एकदम व्याकुल होत हे कि आप मन 365 ला संभालथव कइसे? मैं? हाँ। ए, वो का हे ना, हमर साल में कतना दिन रहिथे? 365। अउ मोर डौका कतना हे? 365। त हर दिन ना एक एक डौका संभालथों मैं ह। अउ कोनो दिन दू डौका भी हो जाथे, बाकी मैं एक एक दिन संभालथों हर डौका ला। त देविका सुन ना, हाँ, हाँ। तो 365 झन हवय, हाँ। त 366 हो सकथे? Not possible, ऐसा नहीं हो सकता है। तो आप मन कइसे देखे हो हमर देविका जी जो बताइस हे कि 365 झन हे बोल के? तो बैठ जाओ, बैठ जाओ, मन रिजल्ट आप मन आखिरी में पता चलही। जब फर्स्ट प्राइज पा जाओ। हाँ, गिनीज बुक छत्तीसगढ़ में आपके नाम हम सुनहरे अक्षरों में लिखा गए, समझ ताली बजाओ, ताली बजाओ। बैठ जाओ। ए, साहब, हैं? वइसे पहला इनाम कतका हवे? पहला इनाम हे 5 लाख रुपया, जेमा पॉलिसी उलिसी ये सब चीज करके 4.5 लाख रुपया तक देबो। 4.5 लाख? विजेता ला। विजेता वही पूछा करता है। विजेता ला 4.5 लाख। हाँ, हाँ, चल ठीक। त अगला हमर प्रतिभागी जो हे सोना जी, खड़ा हो जाइए। एखर प्रतिभा अइसे संगवारी हो कि ये एक दिन में 50 ठो रील बना के अपलोड कर डलथे। त ये टूरी करा अतका फालतू टाइम हे कि ये दिन भर में 50 ठो रील अपलोड बना के कर डलथे। त कुछु नाच वाच के दिखाहू, एमे भी रील हे कि कइसे बनाथव, का करथव, तेला कुछ। दे आगे मा, आगे मा। ओ का हवे ना, मैं सुते रहिथंव, अउ मोबाइल ह चालू रहिथे। त रील बन जाथे। हाँ। त एक आध ठो ठुमका उमका लगा के थोड़ा दिखाओ भाई, हमर पब्लिक मन देखना चाहत हे रील बनाए बर। चलो, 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 जोरदार तालियां। चलो, गाना प्ले किया जाए। कौन सा, कौन सा गाना? देश रंगीला, देश रंगीला वाला। देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला। अरे बैठ ना यार, बैठ, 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 बैठ। बैठाल दीस गा, मोर कन अच्छा नाचत रहिस हे। ले भाई के तहूँ बैठ तो। त संगवारी हो, ये हमर एक अउ अच्छा प्रतिभागी रहिस हे, एखर रिजल्ट तो आखिरी में पता चलही, ठीक हे? सुन ना, पहला प्राइज मोला दे देना, त तोरो कना 10 ठो रील बनाहूँ। नहीं रे भैया, हम रील नहीं बनान। ले ना। तो रील के चक्कर में तो मोर बिल ल बना देबे लगत। बैठ, बैठ, बैठ भाई गे। त अगला हमर कंटेस्टेंट, हमर प्रतिभागी जो हे मंजू जी हरे। मंजू दीदी, उठो, उठो, उठो। एला मैं हा बताना चाहूँ दर्शक मन ला, ये एखर टैलेंट इतना अद्भुत हे, इतना तेजस्वी हे, मैं का बताऊँ, मैं मतलब बोल नहीं सकूँ, मोर में शब्द ही नहीं हे। तो हमन हा एकरे मुंह से सुनथन, मंजू दीदी के मुंह से सुनथन कि ओखर अंदर में अइसे का टैलेंट हे तेला। त हाँ, जय जोहार संगवारी हो, मैं सब कोई ला स्वतंत्रता दिवस के गणतंत्र दिवस, 26 जनवरी हे। अच्छा, हाँ, अरे हाँ, ठीक, ठीक हे। गणतंत्र दिवस के गाड़ा गाड़ा बधाई देवत हँव, जो कि हे 26 जनवरी। अउ मैं बताना चाहूँ कि मैं विश्व में रिकॉर्ड कइसे बनाए हँव। मोर 32 झन लइका। 32 झन लइका? 32 साल के मैं हँव, मोर 32 झन लइका हे। त संगवारी हो, हमर पब्लिक मन ह जानना चाहथे कि 32 लइका ला मैनेज कइसे करथव आप मन? 32 झन लइका ला अइसे मैनेज करथंव, ओकर पहिली एक ठो अउ चीज नहीं पूछेस तैं, लेकिन मैं ओहू ल बता देथंव। कि मैं 32 साल के उमर म कइसे 32 झन लइका पैदा करेंव। हाँ, हाँ, ये पूछे वाला सवाल हे रे भाई। त मैं 16 साल के रहे हंव, हाँ, हाँ। तेन समय जुड़वा लइका, हाँ। 17 साल के रहे हंव, फेर जुड़वा लइका, त मोर 32 साल के होवत ले मोर 32 झन लइका हो गे। मतलब हर साल दू-दू झन? दू-दू झन, दू-दू झन। जुड़वा, जुड़वा? हाँ, जुड़वा, जुड़वा। अरे बाप रे। तब मैनेज करे बर मैं एक झन रखे हंव राउत हमर घर म। जइसे बैल, भैंसा, बकरी, ये सब ला चराए बर लेगथे नहीं, सब कोई ला धर के लेगथे अउ ला के रखथे घर म, ओइसने एक झन मैं राउत ला रखे हंव। अउ नाव गाँव ला पूछबे, त वही टिंकू, मिंकू, चीनू, जीनू, अउ रिकी, पिकी, कोको, चिकी, बनेच का नाम हे। अच्छा। हाँ। त एक झन हमर वो पब्लिक हे, वो पूछना चाहत रहिस हे, वो हा का पूछना चाहत रहिस? कि छट्ठी बरही म कतेक खर्चा हो गे होही अभी तक के? अरे छट्ठी बरही ला, अब छट्ठी बरही कोन पूछय? हाँ। ताके पानी ल बना के छान देन, अउ लड्डू, तिली के लड्डू दे देन सब झन ला, हो गे छट्ठी बरही। अउ हाँ, अगले साल के होत ले फेर दे हवय तेन हा, दू ठन फेर हो जाही, त अब छट्ठी म तैं आबे। नहीं लगे दीदी। अब तो पार्टी देहंव ना। नहीं, नहीं। ताके पानी नहीं पियावंव, तैं टेंशन मत ले। हाँ, हाँ, हाँ। ए, त मोरो बर ताली बजाहू दर्शक मन। बहुत बहुत धन्यवाद। आप मन के जो, जइसे आप मन बताए हो, बहुत अच्छा लगिस, हमर पूरा पब्लिक मन बहुत खुश हो गे हे। आप मन के नाम हा गिनीज बुक ऑफ छत्तीसगढ़ म रिकॉर्ड कर लिए गे सुनहरे अक्षर में। आप मन विजेता हो, तेला हमन आखिरी में बताबो। अब हमर अगला प्रतिभागी हमर दाई हे, जो कि अनलिमिटेड, अविश्वसनीय, असामूहिक जो बोलथे, गाली के जो शब्द होथे, बहुत, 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 बहुत सुरीला ढंग से गाली प्रस्तुत करथे। त दाई, आप मन ह हमर पब्लिक मन ला अपन वाणी ला थोड़ा से बताहू। मैं ह ना छत्तीसगढ़ म सबसे फ्रेस्ट मैं गाली बकथंव। बहुत फ्रेस्ट हे, जेला सब ला कान धर के सुने ल पड़थे। अउ सुन ना गा, हाँ। एक बात के मोला बुरा हे। कइसे? गुस्सा आए बिना मैं गाली नहीं बक सकंव। अच्छा, डोकरी त कहानी पर बात करथस। चुप रह, भड़ुआ कुत्ता। तोके शराबी किस्सा, रोगहा, तो मुर्दा तो है, तो खट्टा लड़का है, रोगहा भड़ुआ देखो, हैं? कुत्ता के औलाद, कुत्ता भड़ुआ, हैं? कहे बोला गाली बके कभी का तो बुढ़िया का सच, हैं? भाई जवाब, चुप हो, चुप। ए दादा, ए दादी, मैं तोला गुस्सा दिवाए बर मुंह से डोकरी कहि परे रहेंव, लेकिन आप मन के जो कला हे, अद्भुत, अविश्वसनीय हे, अनलिमिटेड गाली बके के क्षमता दाई तोरेच करा हे माता। हाँ, तो समझे, अब समझे। हाँ, समझ गए। बोला डोकरी। नहीं, नहीं बोला दादा। हाँ। बैठ जा। आज ले रे कभू कोनो ला डोकरी मत बोलबे भड़ुआ। ए दादा, बैठ जा दाई। ए मंजू, ओए। ए कान वान से खून तो नहीं निकलत हे, देख तो। अरे नहीं निकलत हे, ठीक हे, कुछ नहीं हे। ऐसे ना? हाँ। हाँ, चल ठीक हे। अगला हमर जो कैंडिडेट हे, हमर ढोलढोल हे, अउ एला खड़ा करे से पहली मैं आप मन के सामने कुछ प्रस्तुत करना चाहत हूँ। पादम पादम कोन कहे, पाद सके ना कोय, ठुस ले पादय कोई न जाने, ढाय ले काहे ल होय। एखर मतलब ये हे कि ठुस ले करबे कोनो नहीं जाने, ढाय ल करबे सब जानथस कि बीच हरे कहिके। ए श्लोक के मतलब वही रहिसे। त संगवारी हो, मैं ढोलढोल जी ला मंच में बुलाए से पहली एखर बारे में दू शब्द अउ बोलना चाहत हूँ मोर वाणी से कि पादम पादम सब कहे, पाद सके ना कोय, जहाँ ढोलढोल पादे शुरू करे, अंत कभी ना होय। ले, ढोलढोल जी, दर्शक मन जानना चाहथे आप मन के बारे में, आप मन खुद अपन वाणी से मतलब पब्लिक मन ला बताइए। आदरणीय युवा भाइयों, युवा, युवा रे, युवा नहीं, युवा, युवा। युवा भाइयों, इसको भी धरो ना। और मेरे घर के औरत को छोड़कर सभी बहनों, तालियां। आप मन के समक्ष में जो मैं प्रस्तुति देत हूँ, ओला ध्यान लगा के सुनव, समझव और विश्वास जरूर करो। एक बार जोरदार ताली से स्वागत करो। जो अपन प्रस्तुति ला मैं पेश करना चाहत हूँ, जो आप मन पादम वाले शब्द बोले हो, एल पकड़ो। अभी तक में गिनीज बुक ऑफ छत्तीसगढ़ में 40 सेकंड, 40 सेकंड के भैया पाद मारे हे। अब एखर रिकॉर्ड ला खुद तोड़ना चाहथे। ए दरी देखथन कतका लंबा खींच सकथे। टाइमर सेट कर लो का? हाँ, ए, सुन ना। हाँ। ए, बॉडीगार्ड नहीं का दू चार झन? बॉडीगार्ड? हाँ। का चीज बर? बेहोश हो जाही ना। अरे नहीं लगा, ओती ओती करके, हाँ। चलबे ना, नहीं लगा। हाँ, चलो, हाँ, शुरू चल, मैं टाइमर ना सेट करत हूँ। हाँ, टाइम सेट कर। आपके टाइमिंग शुरू होथे, 3, 2, 1। अरे, ये मन कैसे बेहोश हो गए? अरे उठो ना। अरे, अरे, ए, ए, अरे उठो, ए गुड़िया, अरे उठो, उठो, उठो। ए दाई, उठ ना, कैसे कर दो तुमन? हैं? का हो गे रिहिसे, का हो गे? गंधाइस हे तब बेहोश हो गए तब। ए भाई, ए भाई, ते कैसे बेहोश हो गे रिहिस रे? ते कैसे बेहोश हो गे रिहिस रे? 1 मिनट। हाँ। 22 सेकंड। आय? 1 मिनट 22 सेकंड, कितना लंबा जहरीला पास मारे हस। जोरदार ताली। आय? ये दादा, का हो गे भगवान? ये भाई उठ तो, उठ तो, अरे उठ तो, अरे तभे कह रहे हों बेटा, तू चार झन बॉडीगार्ड रख ले कहिके। माने हस? मैं जियत हूँ, धन्नी पड़ गए हो रे। अरे, उठ जा, उठ जा, जिंदा। उठ जा, दादा। त संगवारी हो, अब हमन इनाम घोषित करे के बेरा हो चुके हे। त मैं सभी कैंडिडेट से अनुरोध करथों कि अपन अपन जगह में खड़े हो जाओ, काबर कि अब हमन ह पहला प्रतियोगिता ला, हमन ला प्रथम जो आहे ओला इनाम देबो। हाय। त दिल थाम के बैठो संगवारी हो, अब वो बेरा ह आ चुके हे जब हमन ला पहला इनाम घोषित करना हे। अरे यार, ते कर दस का यार। बच गे रिहिस का। त हमर पहला जो प्रतिभागी ला हम जो पहला पुरस्कार देथन, ओखर नाम हे डालडोल। जेल में पाके।